प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अद्वत्सम्भूतपृथिवीरसाश्च विश्वकर्मणः समवर्ततारीं तस्य त्वष्टाविदो आनंद कैमरा तेगी ಅಣ್ಣ ನಮಸ್ಕಾರ ಅಣ್ಣ ಸಾಕು ಬನ್ನಿ ಸರ್ ಲಕ್ಷ ಇವರ ಹತ್ರ ಸಾಲ ಮಾಡಿದೆ ಇದು ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಅಂತದ್ದು ಮೆಂಬರ್ ಮಾಡಿದ್ದೆ ಆ ಮೆಂಬರ್ ಮಾಡಕ್ ಲಂಚ ತಗೊಂಡಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಒಬ್ಬ ಕೇಸ್ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟ भद्रं कर्णे विष्णुयावदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः षष्ठुवागुं सस्तनोभिः